कुशधरा सर्वभूषिता उज्ज्वला त्वां गौरी त्रिपुरां वरां करकलां श्रीचक्रसञ्चारिणी अस्य श्री शुद्धशक्तिमाला महामन्त्रस्य उपस्थे प्रियाधिष्ठायी वरदादित्य ऋषिः दैवी गायत्री छन्दः सात्विका खगानभण्डारिका पीठस्थिता कामेश्वराङ्गनिलया महाकामेश्वरी श्रीललिता भण्डारिका देवता ऐं बीजं क्लीं शक्तिः सौकीलकं मम खड्गसिद्ध्यर्थे सर्वाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानं तादृशं कर्तुमाप्नोति येन हस्ते स्थितेन वै अष्टादश महादीप सम्राट् भविष्यति आरक्तां त्रिनेत्रमर्णिमवसनां रक्ताभारङ्गम्या हस्ताम्बोधे सपाशाङ्कुशपदनाथः सायकैर्वे स्फुरन्ति आभीनात् दवक्षोरः